तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हर आप मन के दोस्त अर्जुन जगत और मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आज हरे 5 तारीख, 5 तारीख दिन हरे मंगलवार है ना? मंगलवार है। और संगवारी हो, सोमवार के रथिया कन के पानी गिरत हेवय करीबन 2 बजे के, आपो मन जानत हव। ठीक है संगवारी हो, तो बहुत बहुत मतलब बहुत कम पानी गिरे है, त एमा किसान विसान मन के बहुत ही मतलब म नुकसान होए है कि देवा। त बहुत ठंड अभी लगत है, है ना? आपो मन कति लगत होही। त अम्मा देखा, ए दे सिगड़ी जलाए हवय, अउ ए दे अम्मा हा तापत हवय, सिगड़ी जलाए हवय। देखा तो मैं काय ओढ़े हूँ, ये दे, ये दे, ये दे। अउ अब्बड़ जाड़ लागत संगवारी हो, अब्बड़ जाड़ लागत हवय, ठीक है। अउ पानी ह अभी छोड़े हवय, अउ अभी शायद 2-3 दिन का झक्कर बताए हवय, ठीक है संगवारी हो। अउ अभी रिंकी ह खाना हमन बर लात हवय, अउ ये दे अभी खाना खाबो ये मेरा। त अगर मोर चैनल में नए हो तो संगवारी हो, लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दिहा जो भी किथे ते, और मोला इंस्टाग्राम में फॉलो भी कर दिहा, ठीक है संगवारी हो। अउ काय कहिथे अम्मा? मैं काय जानथों ना, कैसे कैसे वीडियो बनाथों, वो बनाओ, सब्सक्राइब करो कथे। संगवारी हो, सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब कर दो। हाँ। हमारे वीडियो में ऐसे का। हाँ। घुराथे काय गा? नहीं, मच्छर मन भागी ना। भागी मच्छर मन। त संगवारी हो, बाहर के तुमन ला नजारा भी बता देत हवं, पानी गिरे हे तेकर। अभी देख सकत हव, दरवाजा उरवाजा सब ला बंद करके। ए दे, देख सकत हा, मस्त ठंडा ठंडा हवा आत हे। ऐ दे, मस्त ठंडा ठंडा हवा आत हे संगवारी हो। थोड़ा रथिया होही ना, त अउ पानी गिरही, देखिया ना। अउ मोर गाड़ी हे, ठीक है संगवारी हो। अउ चला, अभी खाना निकल गे हे अंदर। त संगवारी हो, खाना निकल गे हे, दरवाजा ल बंद कर देत हूँ, पर्दा भी बंद कर देत हूँ, हवा आ जाथे एकदम से। ठीक है संगवारी हो, अउ अभी देख सकत हा, हमर घर में खाना पीना चलत हेवय। संगवारी हो, देखा, खाना वाना निकल गे हेवय, त सब्सक्राइब करो हमारे चैनल को। देख सकत हा, मस्त। अभी काय बने हे जानथा? ये हरे पताल चटनी, ओमा काय बरी मिला दे हे अम्मा ह? भाटा। भाटा मिलाए हे अउ बरी मिलाए हे, मस्त गरमे गरम चलत हे एती। अम्मा देख ने एती हो, खाना, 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 खाना हो। संगवारी हो, धुआं म पूरा धुंधरा धुंधरा टाइप दिखत हे, मस्त लगत हे ना अम्मा? रिंकी देख सकत हे संगवारी हो, रिंकी हो खात हे दादा। गरमे गरम संगवारी हो, चला बाबू वाला। ये दे बैठ गए। ठीक है संगवारी हो, ये दे मस्त, ये दे। झन छींचे, छींचे कर ज्यादा। पानी झन छींचा कहत हे। अउ एकर नाम से ना धुआं आत हे कि देवा, त प्लीज इग्नोर करिहा ओला। अउ ये ना ठंडा ठंडा में अभी गरम गरम खाए के ना मौका ला मत छोड़ा। मस्त चटनी भी गरम है अउ ये खाना भी गरम है, मस्त लगत है। तो संगवारी हो, काकर काकर गांव अंगत पानी गिरे है, कमेंट करके बताइहा, ठीक है। अउ हमन ला थोड़ा कन खाए देवा, खाए के बाद ना आप मन ला फिर मिलथन, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, खाना वाना खा डरेन। दे कुहरा मोरे चंगत आथे गा। ओती ओती जा कुहरा, ओती जाबे त दूध भात खाबे, अम्मा कती जाबे त दूध भात पाबे, अब मोर कती आबे त कांटा पाबे, लात पाबे, मार खाबे। संगवारी हो, पहली छोटे रहन त इसने कहन, जानत हन आपो मन ला याद होई दादा रे कुहरा। देखो संगवारी हो, बड़ कुहरा आथे, मोरे कती आथे वय। ओती ओती जा कुहरा, ओती जाबे त खीर पाबे, अउ मोर कती आबे त लात भात पाबे। ओती जाबे त दार भात पाबे, एती आबे त लात पाबे। आ दादा रे, आंसू निकल गे का? संगवारी हो, अब्बड़ ठंड करत हे वय। अभी 2-3 दिन के झक्कड़ अउ बताए हे, जानत हो या तुमन ना अम्मा, टीवी में देखे हस अम्मा? कई दिन के झक्कड़ बतात हे भाई? 3 दिन के बताए हे। हाँ। पूरा मोर रूम है ना, धुआं में भर गे, देख सकत हो संगवारी, पूरा धुआं। निकालो का रे। भाई के नहीं लगा अम्मा। नहीं लगा। निकाले बा? मत निकाल, हाँ। कहाँ तो कुछ दिया आते का था तक। पंखा चालू कर दो का? अब घिसथे कुहरा ला पंखा। तो संगवारी हो, ब्लॉग में बस इतना रहिसे आज के। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, यानी कि कल के ब्लॉग ला देखे मत भूलिए संगवारी हो। कल के ब्लॉग बहुत ही ना इंटरेस्टिंग होने वाला है, ठीक है, एकदम खास बनने वाला है कि देवा संगवारी। तो कल के ना ब्लॉग ला देखे भूलिया मत, शुरू से लेकर लास्ट तक, ठीक है संगवारी हो। मिलथन तो फिर कल। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।